जाओ रे, थे जाओ बा जण गाय रो दूध कुण काढ़ी? थोने ठा नी, मने निकालणो नी आवे। अरे बीनणी, थने कितनी वगत कियो, थू ही गाय रो दूध काढ़णो हीक जा, गोवत रे जावणो पड़े। अपो जाओ जण अपोरे काम पड़ी जण लोग ही आई। सासू जी, गा अणूती घणी है, मऊं तो नी कढ़ावे। अरे भाभी, थोरे जावणो है के थे जाओ, गोवत रे जाओ जणीस वई, दूध तो मैं पो काढूं। ठीक है बाई जी, मैं जाऊं, पछे मारे बस भी सूकी। कोई बीनणी, थने दूध काढ़णो नी आवे? वा अबे हाल, आज थने मैं पो हिकाऊं दूध काढ़णो। वा ले दूध री बाल्टी ले ने तू हाल, मैं आऊ रियू। ठीक है बुआ जी, जाऊं मैं। थोड़ोक रेमो पो खाऊं, पछे पी जाऊं। अरे बाल्टी लेने कटने जाओ रिया हो? अरे कणेक री वाट जोऊ री, मां बुआ जी आया कोनी। मने कियो के हाल बाल्टी लेने मैं आऊ रियू, ने अजे आया कोनी। मने तो दूध ही काढ़णो नी आवे, मैं को करूं? अरे असी देण कीधी, मने काढ़णो आवे, लो मैं काढूं, हालो। लो अटने देखजो, किकन काढे, देख लो। हाँ, हाँ, देखू रियू। अगर बड़ा देनी, मैं तो फोन हलाऊं, मस्त रील्स देखूं, मजा आई। काढ़ दे दूध, लाओ बाल्टी दो। काढ़ ने लाई दियो नी दूध, अतो तो मने ठा पड़े। कोई बुआ जी, थे एक दन मने हाका करता रो। हाँ सासू जी, थे तो कोन थू कोई काम री कोनी, देखियो, काढ़ दियो दूध, मैं काली नी हूँ। अरे भाभी, बीनणी ने दूध काढ़णो आवे, आ तो बढ़िया बात है। लो, आपो दोई हालो बा ब्याह में। अरे बाई जी, वाह ठीक है, हालो वीर भोजन। वाह बीनणी, अबे मो दोई जाओ रिया तो थनीस घर रो ध्यान राखणो है। टाइम माथे उठजे, गार दूध काढ़जे, ने घणो बसियान धवाड़जे मती, थोड़ो धवाड़ ने फटाफट आगो ले लीजे। पछे लार कोई रेला ही कोनी। ने दूध उन्नो ठंडो करने टाइम माथे जमाई दीजे। ओ लो, ई तो दोई जावे री, अब को करूं? कोई नी, पड़ोसन कनो दूध कढ़ाई दूं। वा तो वैसे ही आई जाई दूध कढ़ाने। अरे सासू जी, थे क्यों देण करो, थे जाओ, मैं घर बरोबर हमाळू। थे यूं करो, वे चाबी मने देन जाइजो तिजोरी वाली। हाँ, हाँ, बीनणी, तू घी री बन्नी my mail जे, बाहर मेल जे मती। यूं नी पाछे एन पूछूं, तू के मिनक्यो खाईगी। यूं करो सासू जी, थे अटीस रो पा, थोर मन तो लागेला कोनी, थोर तो वन घी री बंडी में जीव गियोड़ो है। ना ए बीनणी, कहूँ ए घी महंगो घणो है के पसे। अरे वन मोटोड़ी गाय रो तू काढ़ दीजे, ने नैनकी गाय को बसियान छोड़ जे मती, वा थोड़ा कढ़ान वोई बसियो पो पीत पस लार को रही। अरे हाँ, हाँ, सासू जी थे जाओ। अरे बीनणी, कोई आजू बाजू में दूध लेवन आवे के दही लेवन आवे तो घालजे मती, पसे वलोड़ा में घी थोड़ोक आवे। अरे सासू जी, यूं करो, थे रेवा दो, थे नी जावणो। ए बीनणी, थन क्यों नी जावणो तो पड़ी, अपो जाओ जण अपोरी मनक आई पसे। ने थू सारा में कंजूसी करजे मती, सारो हवतो को नोकजे ने वोटो बीजो खवाणजे, ताकि दूध थोड़ो हुलो कढ़ावे, ने पसे वलोणो करनो है जको जमाई जे बरोबर। ए सासू जी वे जण कदी मोकण नी खावा दे, अबे कम से कम मोकण तो खाऊं मैं। अरे बीनणी, वलोणो करे जण मोकण हावळ लईजे, यूं नी के खाट सामी राखे, पस मनक इस धापेला, ने थन ठा है, किलो भरियो तो वना आई जाए, नैन किलो पा भरियो आवे, ध्यान राखजे। अरे थारी सासू जी तो है न ध्यान राखे, मोकण रो कतरो आवे न कतरो नी आवे, मैं कीकर खाऊं? अब मैं पड़ोसन ने केना हूँ के 4 दन दूध थोनीस काढ़नो है। अरे विमला भाभी, थे कटने जाओ रिया? अरे मारी ने तो आयो, मैं ही गोवतरे जाऊ रियो। ओहो, नी, नी, थे कट जाओ, थे मत जाओ, थे अटीस रो। थो घर काम कुण करी पसे? अरे बीनणी, थारे कोई लेणो देणो, अनोर घर कुण काम करी, अनोर जाणो जावा दे कोनी। अरे सासू जी, मैं तो हावळ कहूँ, अनोर नी जाणो सीजे, अनोर अटीस रहणो सीजे। अरे बीनणी, तू आगे वे रस्ता मोन, जावा दे, मोड़ो मत करा। अरे विमला भाभी, थे रुक जाओ, थे मत जाओ। अरे बीनणी, तू चुपचाप घर में जा, तू मनकोर पंचायती मत कर ने, जा घरो घणो काम पड़ियो ने, घरो ध्यान राख। केड़ो बढ़िया वे तो विमला भाभी हिकाए जण हीक जाती दूध काढ़नो तो। अबे कोई करूँ, कोई दूध काढ़ा वालो ही नी रियो। यूट्यूब में देख लो, गाय का दूध कैसे निकाले। अरे अनमी नी बताओ रे, अबे यूं करूँ, मम्मी ने फोन करूँ। हेलो मम्मी, मैं कहती गाय रो दूध कीकर निकाले बताईजे। जणे तो मैं कहती दूध काढ़नो हीक ले, थोड़ो काम करनो हीक ले। जणे कहते अरे अरे, मन कोई जरूरत नी। हाँ, ने अबे माँ याद आई है, फोन करे, थू मारो नाक वढाई हावरा में, मन लागे थू कोई काम नी वेवे। अब को हिकावे दूध काढ़नो? हाँ, यूं कीकर हिकावे फोन माथे? अबे कोई करनो रियो, दूध काढ़नो तो आवे कोनी। गाय रो दूध रे तो कोई नी, बछिया ने पा पाऊ, बाकी पसे सासू जी ने दूध कटू बताऊ। वे तो के पाव अनो घी आवे ने किलो अनो घी आवे ने घी कटू लाऊ पसे वलोणो नी करूँ तो। बजार रो घी पो लावती, बाकी बजार रो घी तो देख नी ठा पड़ जाई सासू जी ने। ने आजकल तो कोई अतरी गायो ही नी राखे कनी घी वे, ने वे जो वे घर में खावा नी ठा वे, अब कुण दई मने घी? अबे बसिया ही पा सोड़िया तो सासू जी भूंडा घणा बोली, अबे करूँ कोई, कीकर दूध काढूं? यूं करूँ, थोड़ो घणो काढे जे जतरो काढ दूं, ने डेरी मातू दूध पो लाऊं, ने जमाई दूं, पसे वलाणो कर दूं, अतरो ठा नी पड़े सासू जी ने। अबके तो वी जड़ी वी, जोर ही वी है, भूंडी घणी वी मामे। अबे आप भूंडी मत कराओ, वीडियो ने जल्दी थी लाइक कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो, ने वीडियो माथे कमेंट करनो बिल्कुल मत भूलजो।